प्रधानमंत्री होरें छे राज्यें च गरीब कल्याण रोजगार अभियान कीता शुरू। ग्रामीण इलाकें च गरीबें गी रोजगार दोआने ते उंदे कल्याण आस्तै अज्जै दे दिन गी दस्सेआ ऐतिहासिक। प्रधानमंत्री होरें आखेआ जे सेना गी जरूरी कार्रवाई लेई दित्ती गेदी ऐ पूरी खु'ल्ल। आखेआ जे भारती सुरक्षा बल देश दी राक्खी च कोई कसर नेईं छोड़ा दे न। वायु सेना अध्यक्ष एयर चीफ मार्शल आरकेएस भदौरिया होरें आखेआ जे भारती वायु सेना कुसै बी स्थिति कन्नै निबड़ने लेई पूरी चाल्ली त्यार। ते उपराज्यपाल होरें 5136 करोड़ रपेऽ जम्मू कश्मीर दे पैह्ले जिला कैपेक्स बजट गी दित्ती मंजूरी। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत। में अजय शर्मा। हून खबरां विस्तार कन्नै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज छे राज्यें च गरीब कल्याण रोजगार अभियान शुरू कीता। एह् अभियान ग्रामीण इलाकें च सार्वजनिक कम्में आह्ली इक बड्डी योजना ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे इस अभियान कन्नै विस्थापित मजदूरें गी रोजगार थ्होग ते ग्रामीण इलाकें च मुकामी बुनियादी ढांचा विकसित होग। गरीब कल्याण रोजगार अभियान शुरू कराने शा पैह्ले प्रधानमंत्री होरें लद्दाख च बलिदान देने आह्ले शहीदें गी श्रद्धांजलि भेंट कीती ते आखेआ जे पूरा देश सैनिकें ते उंदे परोआरें कन्नै खड़ोते दा ऐ। प्रधानमंत्री होरें इस मौके पर आखेआ जे अज्ज इक ऐतिहासिक दिन ऐ, कीजे गरीब परोआरें लेई इन्ना बड्डा अभियान शुरू होआ ऐ। उ'नें दस्सेआ जे प्रधानमंत्री गरीब कल्याण रोजगार अभियान तैह्त लोकें गी उंदी स्हूलत ते हुनर दे स्हाबें रोजगार दित्ता गेआ। गरीब के स्वाभिमान को हम समझते हैं। आप श्रमेव जयते, श्रम की पूजा करने वाले लोग हैं। आपको काम चाहिए, अवसर चाहिए, रोजगार चाहिए। इस भावना को सर्वोपरि रखते हुए ही सरकार ने इस योजना को बनाया है। इस योजना को इतने कम समय में लागू किया है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे नां ते कोई साढ़ी सीमाएं दे अंदर ऐ ते नां गै कुसै ने साढ़ी चौकियें पर कब्जा कीता ऐ। उ'नें आखेआ जे लद्दाख च साढ़े 20 बहादुर जवानें अपनी जिंदू दी कुर्बानी दित्ती ऐ, पर उ'नें साढ़ी मातृभूमि बक्खी माड़ी नजर पाने आह्लें गी सबक सखाया ऐ। उ'नें आखेआ जे राष्ट्र उंदी दलेरी ते कुर्बानी गी सदा चेता रक्खोग। उ'नें आखेआ जे सेना गी लोड़चदी कार्रवाई करने दी पूरी आजादी दित्ती गेदी ऐ ते भारत ने चीन गी बी राजनयिक स्तर पर अपनी स्थिति बारै जानकारी देई दित्ती ऐ। प्रधानमंत्री होरें कल वीडियो कांफ्रेंसिंग राहें सभनें राजनीतिक दलें दी बैठक गी संबोधित करदे होई भारत चीन बन्ने पर बनी दी स्थिति पर चर्चा कीती ही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें इस गल्लै पर जोर दित्ता ऐ जे भारत रमानदारी ते दोस्ती चांह्दा ऐ, पर मुल्खै दी संप्रभुता ऐ। उ'नें आखेआ जे सरकार ने ढांचागत विकास गी तरजीह् दित्ती ऐ ते मुल्खै गी असल कब्जा रेखा पर होने आह्ले विकास बारै जानकारी उपलब्ध कराई जा'रदी ऐ। उ'नें आखेआ, मुल्ख बन्ने पर निगरानी रक्खने ते प्रतिक्रिया जताने च सक्षम ऐ। प्रधानमंत्री कार्यालय ने अज्ज इक बयान जारी करियै आखेआ जे कल होई दी सर्वदली बैठक च प्रधानमंत्री उंदी टिप्पणी गी किश शरारती तत्वें आसेआ गलत ढंगा कन्नै पेश करने दी कोशश कीती जा'रदी ऐ। बयान च आखेआ गेआ जे प्रधानमंत्री होरें साफ आखेआ जे भारत वास्तविक नियंत्रण रेखा दी उल्लंघना दी कुसै बी कोशश कन्नै सख्ती कन्नै निबड़ोग। प्रधानमंत्री होरें साफ आखेआ जे नेही चुनौतियां कन्नै निबड़ने च पिछली गलतियें दे बावजूद हून साढ़े रक्षा बल LAC दी उल्लंघना कन्नै सख्ती नै निबड़ा करदे न। प्रधानमंत्री कार्यालय ने एह् बी आखेआ जे बन्ने पर जिसलै बहादुर जोआन रक्षा लेई डटे दे न, उसलै गैर जरूरी विवाद पैदा करना बड़ी बदकिस्मती आह्ली गल्ल ऐ। भारती वायुसेना दे प्रमुख एयर चीफ मार्शल आरकेएस भदौरिया होरें आखेआ जे वायुसेना कुसै बी चाल्ली दी स्थिति कन्नै निबड़ने लेई सक्षम ऐ। एयर फोर्स अकैडमी डुंडीगल हैदराबाद च अज्ज कंबाइन ग्रेजुएशन परेड गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे वायुसेना लद्दाख दी गलवान घाटी च साढ़े बहादुर जोआनें आसेआ दित्ते गेदे बलिदान गी जाया नेईं होन देग। The development at the LAC in Ladakh is a small snapshot of what we are required to handle at short notice. In spite of unacceptable Chinese action after agreements reached during military talks and resultant loss of life, All efforts are underway to ensure that the current situation at LAC is resolved peacefully. But it should be very clear that we are well prepared and suitably deployed to respond to any contingency. I assure the nation that we are determined to deliver and will never let the sacrifice of our braves of Galwan go in vain. सीमा सुरक्षा बल दे जुआनें अज्ज बडलै मूंह न्हेरे कठुआ च अंतर्राष्ट्री बन्ने कोल इक पाकिस्तानी ड्रोन गी नष्ट करियै इक बड्डी आतंकवादी वारदात गी होने थमां रोकी लैता। अज्ज बडलै तकरीबन 5 बजियै 10 मिंट पर सरहदी चौकी पानसर कोल गश्त करा दे बीएसएफ दे दल ने गासै पर इक ड्रोन उड़दा दिक्खेआ। बीएसएफ दे जुआनें भारती सरहद दे तकरीबन 250 मीटर अंदर उड्डा'रदे इस ड्रोन गी निशाना बनाया। पत्रकारें गी संबोधित करदे होई बीएसएफ जम्मू फ्रंटियर दे आईजी एनएस जम्वाल होरें दस्सेआ जे एह् ड्रोन अमरीका च बनी दी इक M4 carbene machine ते सत्त चीनी ग्रेनेडें कन्नै लैस हा। पुलिस मताबक एह् केंद्र शासित प्रदेश च आतंकवादियें लेई हथेयार पुजाने दी पाकिस्तान दी इक होर नाकाम कोशिश ही। पुलिस दे इक सीनियर अधिकारी मूजब हथेयारें दी एह् खेप अली भाई नांऽ दे इक आतंकवादी लेई ही, जेह्दा नांऽ ओह्दे पर लखोए दा हा। जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल जीसी मुर्मू होरें पैह्ले जिला कैपेक्स बजट 2020-21 गी 67 प्रतिशत दी बढ़ोतरी कन्नै मंजूरी दित्ती। 5136 करोड़ रपेऽ दे जिला सालाना बजट गी इस माली ब'रे आस्तै उपराज्यपाल होरें मंजूरी दित्ती, जदकि पिछले ब'रे एह् बजट 3079 करोड़ रपेऽ दा हा। इ'यां एह्दे च 67 प्रतिशत दा बाद्धा कीता गेआ ऐ। उपराज्यपाल होरें राजभवन जम्मू च इक उच्च स्तर दी मीटिंग दी अध्यक्षता करदे होई जम्मू कश्मीर दी विकास सरबंधी जरूरतें गी ध्यान च रखदे होई बजट गी मंजूरी दित्ती। एह्दे च पंचायती राज गी सशक्त करने ते लोकतंत्र गी भलेआं हेठले स्तर पर मजबूत करने पर मता ध्यान दित्ता गेदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें सभनें लोकें गी अपील कीती जे ओह् औंदे ऐतवारें छेमें अंतर्राष्ट्री योग दिवस पर सोशल डिस्टेंसिंग दा पालन करदे होई अपने-अपने घरें च योग क्रिया करन। वीडियो राहें दित्ते गेदे अपने सनेह च मोदी होरें आखेआ जे अस छेमें अंतर्राष्ट्री योग दिवस गी इस बारी नमीं परिस्थिति च मनान जा करने आं। उ'नें आखेआ जे विश्व इसलै इक महामारी दा मकाबला करा'रदा ऐ, पर योग कोविड-19 आसेआ पैदा मती सारी चुनौतियें कन्नै निबड़ने च सक्षम ऐ। मोदी होरें आखेआ जे योग ना सिर्फ शरीर च बमारियें कन्नै लड़ने दी समर्थ गी बधांदा ऐ, सगुआं सोचने समझने दी शक्ति च बी बाद्धा करदा ऐ। प्रधानमंत्री होरें पिछले किश ब'रें थमां युवाएं च बधदी योग दी लोकप्रियता पर खुशी जाहिर कीती। अंतर्राष्ट्री योग दिवस 2020 दे समारोह दे हिस्से दे तौर पर ते जम्मू कश्मीर दे लोकें च योग सरबंधी जागरूकता फैलाने दे मकसद कन्नै सूचना ते प्रसारण मंत्रालय दे रीजनल आउटरीच ब्यूरो जम्मू कश्मीर आसेआ फिलासफी ऑफ योगा विशे उप्पर इक वेबिनार दा आयोजन कीता गेआ। 2 घैंटे तोड़ी चले दे अपनी किस्मै दे पैह्ले वेबिनार च जम्मू कश्मीर योग दे माहिरें सनें बक्ख-बक्ख यूनिवर्सिटियें ते कालजें थमां प्रोफेसरें, डाक्टरें ते विद्यार्थियें हिस्सा लैता। इस दौरान योग सरबंधी दर्शन शास्त्र ते एह्दी उत्पत्ति पर चर्चा कीती गेई। रीजनल आउटरीच ब्यूरो ते पीआईबी जम्मू कश्मीर दी डिप्टी डायरेक्टर नेहा जलाली होरें वेबिनार दौरान आखेआ जे अंतर्राष्ट्री योग दिवस 2020 दे हिस्से दे तौर उप्पर ब्यूरो आसेआ मते सारे नेह् वेबिनार, ऑनलाइन क्विज प्रतियोगिताएं, नारे लिखने आह्ली प्रतियोगिताएं, योग करदे होई सैल्फी प्रतियोगिताएं ते जागरूकता गीतें दा आयोजन कीता जा करदा ऐ। उपराज्यपाल हुंदे सलाहकार के के शर्मा होरें कल समग्र शिक्षा अभियान तैह्त चलाई जा'रदी गतिविधियें गी रफ्तार देने लेई आखेआ तां जे विद्यार्थियें गी स्कूलें च म्यारी ढांचागत स्हूलतां उपलब्ध करोआए जाने दे कन्नो-कन्नी शिक्षा क्षेत्र कन्नै जुड़ी दी होर सरबंधत स्हूलतां बी उपलब्ध करोआइयां जाई सकन। सलाहकार होर कल जम्मू च समग्र शिक्षा अभियान दे सरबंधै च लोआई गेदी जायजा बैठक गी संबोधित करा करदे हे। सलाहकार होरें आखेआ जे बच्चें गी म्यारी शिक्षा ते ढांचागत स्हूलतां उपलब्ध कराइयां जाना चाहिदियां न। उ'नें अधिकारियें गी आखेआ जे ओह् इस कम्मै गी मित्थे गेदे समें अंदर सबूरा कराने लेई लोड़चदी गैंईं पुट्टन। डोगरी खबरें दा बुलेटिन जारी ऐ। पैह्ले कोरोना वायरस बारै इक म्हत्तवपूर्ण संदेश। एक सर्किट हाउस। नोवेल कोरोना वायरस बीमारी को फैलने से रोका जा सकता है। खांसते और छींकते वक्त अपने मुंह पर रुमाल और टिश्यू रखकर इसे फैलने से रोक सकते हैं। दीदी, ये देखो। नोवेल कोरोना वायरस बीमारी को फैलने से रोका जा सकता है। खांसी और छींक के बाद और बच्चे को छूने से पहले अपने हाथों को साबुन से धोकर इसे फैलने से रोक सकते हैं। अपनी सुरक्षा के लिए हमारी मदद करें। अगर आपको खांसी, बुखार या सांस लेने में तकलीफ हो तो तुरंत नजदीकी स्वास्थ्य केंद्र जाएं या हेल्पलाइन नंबर 911123978046 पर संपर्क करें। खबरें दे बुलेटिन च तुं'दा परतियै स्वागत ऐ। जम्मू कश्मीर सरकार ने लाकडाउन दे कारण होरनें थाह्रें फसे दे प्रदेश दे 1,52,417 बसनीकें गी कोविड विशेष रेल गड्डियें ते बस्सें राहें बापस आंदा ऐ। जम्मू कश्मीर दे 1,04,892 बसनीक लखनपुर राहें अपने घरें गी पुज्जे न, जिसलै कि 47,525 बसनीकें गी जम्मू ते उधमपुर दे रेलवे स्टेशनें उप्पर नाठें विशेष रेल गड्डियें राहें पुजाया गेआ। कल्लै थमां लेइयै अज्ज बडलै तोड़ी लखनपुर राहें 1,568 फसे दे यात्रु आए न, जिसलै कि 890 यात्रु दिल्ली थमां 38मीं विशेष रेलगड्डी राहें जम्मू पुज्जे न। हुनै तोड़ी 38 रेलगड्डियां बक्ख-बक्ख जिलें दे 31,829 मुसाफिरें गी लेइयै जम्मू आइयां न। जम्मू च इक कोरोना वायरस पाजिटिव मरीज दी खीरी संस्कार दौरान द'ऊं जनें दे मौत दे मामले गी लेइयै गंगेआल च अज्ज इक विरोध प्रदर्शन होआ ते सड़क जाम कीती गेई। प्रदर्शनकारियें सरकार दे खिलाफ नारे लाए ते मामले दी जांच कराए जाने दी मंग कीती। तुआईं जिला मैजिस्ट्रेट होरें मामले दी जांच दे आदेश देई दित्ते न ते अतिरिक्त जिला मैजिस्ट्रेट कानून व्यवस्था जम्मू होरें गी जांच अधिकारी नियुक्त कीता गेदा ऐ। इंटरनली डिस्प्लेस्ड पीपल को हमेशा मारा जा रहा है। जम्मू खित्ते च सैलानियें लेई सुर्ग मन्ने जाने आह्ले भद्रवाह घाटी उप्पर बी सैलसफा उद्योग गी कोरोना वायरस महामारी ते लाकडाउन दा माड़ा असर पेआ ऐ। लाकडाउन कारण सैलसफा कन्नै जुड़े दे लौह्के कारोबारी बुरी चाल्ली प्रभावत होए न। ब'रे दे इ'नें दिनें मती गिनतरी च सैलानी भद्रवाह दी जेही घाटी च कुदरती शैलैपे ते खास किस्में दे इक फुल्ल दी खूबसूरती दा नजारा लैने लेई इत्थै औंदे न, की जे एह् खास फुल्ल सिर्फ इक म्हीने तकर गै खिड़दे न। पर इस ब'रे कोई बी सैलानी भद्रवाह नेईं जा करदा ऐ ते सैलसफा कन्नै जुड़े दे लोकें दा गलाना ऐ जे कोरोना ने उं'दी रोजगार खत्म करी दित्ता ऐ। इस्सै दौरान भद्रवाह विकास अथार्टी इस समें गी इत्थै ढांचागत विकास गी नमें सिरेआ त्यार करने च लग्गी दी ऐ, तां जे अगले ब'रे सैलानियें दा स्वागत बेहतर ढंगै कन्नै कीता जाई सकै। आयुष विभाग आसेआ कोविड-19 कन्नै निबड़ने दे मकसद कन्नै रिहाड़ी चौक वार्ड नंबर 24 च इक आयुष मैडिकल कैंप दा आयोजन कीता गेआ। एह्दा उद्घाटन जेके बैंक दे चेयरमैन आर के छिब्बर ते जम्मू म्युनिसिपल कारपोरेशन दे मेयर चंद्र मोहन गुप्ता होरें सांझे तौरा पर कीता, जेह्ड़े कार्यक्रम दे मुक्ख परौह्ने हे। मैडिकल कैंप शुरू होने शा पैह्ले उत्थै मौजूद लोकें गलवान घाटी दे शहीदें गी श्रद्धांजलि दित्ती। कैंप दौरान लोकें गी शरीर च बमारियें कन्नै लड़ने दी क्षमता बधाने लेई दोआइयां बंडियां गेइयां। इस मौके बोलदे होई जेके बैंक दे चेयरमैन आर के छिब्बर होरें लोकें गी अपील कीती जे ओह् कल अपने-अपने घरें च गै अंतर्राष्ट्रीय योग दिवस मनान। नेचुरोपैथी अस्पताल अंफला च आयोजित योग सरबंधी कार्यक्रम दा अज्ज छेमां ध्याड़ा हा। इस मौके उत्थै मौजूद लोकें गी योग आसने ते गायत्री मंत्र बगैरा बारै जानकारी दित्ती गेई। पत्रकारें कन्नै इस बारै गल्लबात करदे होई अस्पताल दे एचओडी डाक्टर कपिल बत्रा होरें लोकें गी अपील कीती जे ओह् कल अपने-अपने घरें च रेहियै योग दिवस मनान। भारतीय जनता युवा मोर्चा विस्थापित आसेआ मुट्ठी कैंप जम्मू दे सामुदायिक हाल च इक दिन दे रक्तदान कैंप दा आयोजन कीता गेआ। एह् कैंप सेना दे जुआनें गी खून दा दान देने ते जम्मू दे बक्ख-बक्ख अस्पतालें च लोड़मंद कोविड-19 मरीजें लेई लाया गेआ। एह्दे च 22 नौजवान कार्यकर्ताएं रक्तदान कीता। आम प्रशासनिक ते सूचना प्रौद्योगिकी विभागें आसेआ वीडियो कांफ्रेंसिंग राहें उधमपुर च सब्भनें सरबंधत तहसीलदारें ते एसडीएम गी संबोधित कीता गेआ। एह्दा आयोजन डोमिसाइल सर्टिफिकेट गी सौखे ते मिथे गेदे समें अंदर जारी करने बारै जानकारी दित्ती गेई। अधिकारियें गी जानकारी दित्ती गेई जे सरकार 15 दिनें दे मिथे गेदे समें अंदर सर्टिफिकेट जारी करने आस्तै सरकारी पोर्टल शुरू करन जा'रदी ऐ। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। नमस्कार।